सिंधड़ी हिंगोरनो टाउन कमेटी जे चेयरपर्सन रुखसाना अशर पीपी टाउन सदर में इख्तिलाफ़ तेज़ थी विया आहिनि। पार्टी उहिदेदार 3 वरियनि ताईं टाउन कमेटी जे बजट जो हिसाब घुरी वरितो आहे। पीपी पारां उम्मीदवार तौर मुंतखब टाउन चेयरमैन रुखसाना अशर ऐं संदसि पार्टी जे टाउन सदर सालेह शहर में इख्तिलाफ़ तेज़ थियण बैदि सालेह शहर पारां आर्टिकल 119 ए 1973 मूजिब नोटिस मोकिले 2023 खां अॼु ॾींहं ताईं टाउन जे बजट जा तफ़सील घुरी वरिता आहिनि। अहिड़ो नोटिस सेक्रेटरी लोकल गवर्नमेंट कमिश्नर मीरपुर ख़ास डीसी मीरपुर ख़ास डायरेक्टर लोकल गवर्नमेंट मीरपुर ख़ास ऐं एसी सिंधड़ी खे कापियूं पिणु मोकिली वयूं आहिनि, जंहिं में 10 ॾींहं अंदरि बजट केतिरी आई ऐं किथे इस्तेमालु थी आहे जवाबु ॾियण लाइ घुर कई वई आहे। पीपी टाउन हिंगोरनो जे सदर सालेह शहर चयो आहे त टाउन कमेटी जे 1 करोड़ 27 लख माहवार बजट आहे। अक्टूबर 2023 खां करोड़ें रुपया आया आहिनि ऐं किथे ख़र्च थिया आहिनि ॿुधायो वञे। 5 वार्डनि ते टाउन कमेटी में अवाम खे टाउन मां कुझु नथो मिलियो ऐं राब्तो करण बावजूदि हिंगोरनो टाउन चेयरपर्सन रुखसाना अशर पंहिंजो मौक़िफ़ कोन ॾिनो। सब्सक्राइब कयो अवामी न्यूज़ HD खे ऐं ताज़ा तरीन ख़बरुनि लाइ ॾिसंदा रहो अवामी न्यूज़ HD।